अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुंहिंजे चैनल ना भलेकार जॾहिं खां मूं एडोबी InDesign ट्यूटोरियल्स ठाहिया आहिनि, मूंखे तव्हांजा इलाही घणा रिक्वेस्ट मिलिया त मास्टर पेजिस ते ट्यूटोरियल ठाहियो वञे, जेको एडोबी InDesign जो अहम कंपोनेंट आहे। त हाणे आउं तव्हांखे एडोबी InDesign जे मास्टर पेजिस जे बारे में पढ़ाईंदुसि। वेहो ऐं इहो पूरो लेक्चर ॾिसो। तारुफ़ फ़र्ज़ करियो त तव्हां 10 पेजिस जो एडोबी InDesign डॉक्यूमेंट ठाहियो आहे, जंहिं में तव्हां हर पेज ते बैकग्राउंड विझणु चाहियो था। उन जे लाइ तव्हां इमेज इंपोर्ट कंदा ऐं हिन जूं कॉपियूं ठाहींदा जेसि ताईं सभिनी सिफ़नि में अची न वञनि। मजमूई तौर ते हिन खे तमामु घणे वक़्त ऐं महिनत जी ज़रूरत पवंदी आहे। छो न एतिरी महिनत करण जे बदिरां होशियारी सां कमु वरितो वञे? जी हा, इहा ई त ख़ासियत आहे मास्टर पेजिस जी। तव्हांखे रुॻो इहो करिणो आहे त इहो इमेज मास्टर पेज में विझी छॾो। ही टेम्पलेट वांगुरु कमु कंदो आहे। पोइ इहो मास्टर पेज टेम्पलेट घुरिबल सिफ़नि ते अप्लाई कजो। तव्हां ॾिसी सघो था त हिननि सभिनी पेजिस जो बैकग्राउंड साॻियो थी वियो आहे, बग़ैर हर हिकु पेज ते पेस्ट करणु ऐं लॉक करणु। केतिरो ई सवलो तरीक़ो आहे, हा न? हिन ट्यूटोरियल में आउं एडोबी InDesign जे मास्टर पेजिस जा बेसिक्स ऐं ॿिया सभई पहलू सुठी तरह पढ़ाईंदुसि। ॾिसंदा रहियो जवाद सिमरो प्रोडक्शंस। मास्टर पेज छा आहे? मास्टर पेज हिकु अणछपियल सिफ़ो आहे जेको वॾनि डॉक्यूमेंट्स में हिननि सभिनी सिफ़नि लाइ टेम्पलेट जे तौर सां इस्तेमालु थींदो आहे। इहो हिकु आइडियल टूल आहे जेको मल्टीपल पेजिस डॉक्यूमेंट ठाहींदो आहे, जीअं त मैगज़ीन्स, बुक्स, रिपोर्ट्स, न्यूज़लेटर्स, कैटलॉग्स, ब्रोशर्स ऐं फ्लायर्स। छो त इहो कंसिस्टेंसी लाइ डिज़ाइन एलिमेंट्स खे मख़सूस सिफ़नि ते शामिलु कंदो आहे। बिल्कुलु पावर पॉइंट वांगुरु असां पहिरीं स्लाइड लाइ टेम्पलेट खणंदा आहियूं त ॿिया सभई स्लाइड्स उन ई टेम्पलेट खे पूरे पावर पॉइंट डॉक्यूमेंट में फॉलो कंदा आहिनि। अहिड़ी तरह एडोबी InDesign जा मास्टर पेजिस बि साॻियो कमु कंदा आहिनि। मुख़्तसिर तौर सां मास्टर पेजिस में डिज़ाइन थियल टेम्पलेट मुख़्तलिफ़ सिफ़नि ते क्लिक करे आसानी सां विझी सघूं था। मास्टर पेज जो टेम्पलेट डिपेंड थो करे त तव्हां कहिड़ा एलिमेंट्स ॾिसणु चाहियो था, जीअं त हेडर, फुटर, टाइटल्स, पेज नंबर, लोगोस, बॉडी टेक्स्ट जी पोजीशन, गाइड्स, मार्जिन्स, बैकग्राउंड्स, पेज साइज, पेज ओरिएंटेशन वग़ैरह। त हिन जो बुनियादी मक़सदु इहो आहे त जेका बि आइटम्स असां मास्टर पेज जे टेम्पलेट में रखंदासीं, उहे ई InDesign डॉक्यूमेंट जे हर सिफ़नि ते लॻी वेंदा, जिते जिते मास्टर टेम्पलेट अप्लाई थियल आहे। इहो वॾे डॉक्यूमेंट्स में डिज़ाइन थियल एलिमेंट्स में कंसिस्टेंसी आणींदो आहे। हिन में को शक न आहे त मास्टर पेजिस क्रिएटिव माण्हुनि लाइ इलाही कम जी शइ आहे। ॿी शइ इहा आहे त जे तव्हां पेज ते मास्टर पेज अप्लाई करे वरितो आहे, पर हाणे तव्हां टेम्पलेट जे डिज़ाइन में कुझु बदिलणु चाहियो था, उन जे लाइ पेजिस पैनल ते मास्टर पेज थंबनेल ते डबल क्लिक करियो। मास्टर पेज खोलण खां पोइ तव्हां कुझु बि एडिट करे सघो था। जीअं त हिते टाइटल थो विझां, हिन खे को सुहिणो काडो टाइपफेस थो ॾियां, वॾो फॉन्ट ऐं बोल्ड स्टाइल फॉन्ट। हाणे मेन पेजिस ते वापसि वञो। ॾिसो त जिते जिते मास्टर पेजिस अप्लाई थियल आहिनि, उते मास्टर पेज पंहिंजे पाण डिज़ाइन अपडेट करे वरितो आहे। आख़िरी शइ मां चवणु चाहियां थो त तव्हां वॾे डॉक्यूमेंट्स में इलाही सारा मास्टर पेजिस मुख़्तलिफ़ कमनि लाइ ठाहे सघो था, जीअं त मुख़्तलिफ़ मास्टर पेज टेम्पलेट टेबल ऑफ कंटेंट्स लाइ,
चैप्टर्स लाइ ऐं ग्लॉसरी लाइ, जंहिंखे मुख़्तलिफ़ पेज नंबरिंग ऑर्डर ऐं स्टाइल जी ज़रूरत पइजी सघे थी। मास्टर पेज किथे हूंदा आहिनि? जॾहिं तव्हां नयो इनडिज़ाइन डॉक्यूमेंट ठाहींदा, तव्हांखे टूल बार खाॿे पासे ते मिलंदो, पेज या स्प्रेड इंटरफेस जे विच में मिलंदो ऐं बाक़ी टूल्स इंटरफेस जे साॼे पासे मिलंदा। उअं जे तव्हांखे स्क्रीन ते मास्टर पेज किथे बि न पिया मिलनि, पोइ विंडो ते वञो ऐं पेजिस ते क्लिक करियो। शॉर्टकट की आहे F12। तव्हांजे स्क्रीन जे साॼे पासे पेजिस पैनल खुली वेंदो। डिफ़ॉल्ट सां इनडिज़ाइन तव्हांजे लाइ नन मास्टर ऐं ए मास्टर पेजिस पैनल जे मथे ठाहे छॾंदो। हाणे तव्हां ए मास्टर पेज ते टेम्पलेट डिज़ाइन करे सघो था, या तव्हां पेजिस पैनल ते ॿिया नया मास्टर पेजिस ठाहे सघो था। अडोबी इनडिज़ाइन में मास्टर पेज कीअं ठाहिबो आहे? जीअं मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो, नयो डॉक्यूमेंट ठाहींदे महिल इनडिज़ाइन पंहिंजे पाण मास्टर पेज ठाहे छॾंदो आहे। उअं तव्हां मल्टीपल मास्टर पेजिस ज़रूरत जे मुताबिक़ ठाहे सघो था। शुरू करण खां पहिरीं मां ॿुधाईंदो थो हलां त इनडिज़ाइन प्रीफिक्स ॾिसी अल्फ़ाबेटिकल ऑर्डर में मास्टर पेजिस ठाहींदो आहे, जंहिंजो मतिलबु आहे ए मास्टर खां पोइ बी मास्टर, पोइ सी मास्टर, पोइ डी मास्टर वग़ैरह वग़ैरह। अडोबी इनडिज़ाइन में मास्टर पेजिस ठाहिण जा ॿ तरीक़ा आहिनि। पहिरियों तरीक़ो आहे मास्टर पेजिस खे शुरू खां ठाहिणु। ए मास्टर पेज थंबनेल ते राइट क्लिक करियो ऐं न्यू मास्टर खे खणो। न्यू मास्टर क्लिक करण खां पोइ इहो डायलॉग बॉक्स अची वेंदो। इहो मां थोरी देरि में सम्झाईंदुसि, फ़िलहाल ओके थो कयां। ॾिसो त नयो मास्टर पेज ठही वियो आहे। जे तव्हां इहो मास्टर पेज डिलीट करणु चाहियो था, पोइ हिन मास्टर पेज ते राइट क्लिक करियो ऐं खणो डिलीट मास्टर पेज स्प्रेड बी। ॿियो तरीक़ो इहो आहे त मास्टर पेज खे डुप्लीकेट करणु। ए मास्टर पेज ते राइट क्लिक करियो ऐं डुप्लीकेट ए मास्टर स्प्रेड खे खणो। इहो मास्टर पेज जी कॉपी ठाहींदो आहे। फ़र्क़ु रुॻो एतिरो आहे त मास्टर पेज नयो पेज ठाहींदो, पर डुप्लीकेट पेज में पोइ शयूं साॻी जॻहि ते मौजूदु हूंदियूं आहिनि। उअं तव्हां डुप्लीकेट पेज खे मॉडिफाई करे सघो था, बिना उन जे ओरिजिनल मास्टर पेज टेम्पलेट खे बदिले। हाणे हिन मास्टर पेज बी ऐं सी खे डिलीट थो कयां। हाणे हिन कहिड़े बि मास्टर पेज थंबनेल ते राइट क्लिक थो कयां ऐं नयो मास्टर पेज थो ठाहियां। न्यू मास्टर ते क्लिक थो कयां। हिते तव्हां मास्टर पेज खे को बि नालो ॾेई सघो था ऐं प्रीफिक्स बि। उअं ध्यान में रखिजो, जे तव्हांजे पेजिस पैनल ते ए मास्टर, बी मास्टर या सी मास्टर पहिरीं खां ई मौजूदु आहिनि, पोइ तव्हां नयो मास्टर पेज साॻे नाले सां नथा ठाहे सघो। हींअर तव्हां ॾिसी सघो था त मूं वटि ए मास्टर पेज पहिरीं खां ई मौजूदु आहे, त जे आउं प्रीफिक्स ए रखी एंटर थो कयां त इनडिज़ाइन एरर ॾेखारींदो त हिन साॻे नाले वारो मास्टर पेज न ठहणु ॾींदो। तंहिं करे हिन जो प्रीफिक्स बी थो रखां, हिन जो नालो मास्टर रहण थो ॾियां। बेस्ड ऑन लाइ को बि मास्टर पेज खणी सघूं था। जे तव्हां नन खणंदा त मास्टर पेज ॿिए कंहिं बि मास्टर पेज जो टेम्पलेट कोन खणंदो। जे तव्हां ए मास्टर पेज खणंदा त हीउ ए मास्टर पेज टेम्पलेट खे फॉलो कंदो। हिन खे फ़िलहाल कैंसिल थो कयां, मास्टर पेज खे थो खोलां ऐं ए मास्टर पेज ते कुझु ग्रीन रेक्टेंगल्स थो ठाहियां। हाणे नयो मास्टर पेज थो ठाहियां। ए मास्टर ते राइट क्लिक थो करियां, न्यू मास्टर पेज खे खणां। हिन जो प्रीफिक्स बी रहण ॾियो ऐं नालो मास्टर। हिन जे बेस्ड ऑन नन ते रखो। ओके थो कयां। हाणे ॿियो मास्टर पेज थो ठाहियां। हिन कहिड़े बि थंबनेल ते राइट क्लिक करे मास्टर खे खणो। हिन जो प्रीफिक्स सी थो रखां, नालो मास्टर थो रखां, पर हिन दफ़ा बेस्ड ऑन ए मास्टर थो रखां। ओके थो कयां। हाणे हिन ॿिनि मास्टर पेजिस ते गौर कजो, फ़र्क़ु कजो। हिन बी मास्टर ते डबल क्लिक करे हिन बी मास्टर पेज खे थो खोलां। बी मास्टर जो बेस्ड ऑन नन आहे।
त हिन पेज ते कुझु बि डिस्प्ले न थींदो। उन वांगुरु सी मास्टर जो बेस्ड ऑन ए मास्टर आहे। सी मास्टर पेज खे थो खोलां। सी मास्टर पेज ठीक ए मास्टर पेज खे ज़ाहिर पियो करे। हाणे नयो मास्टर पेज थो ठाहियां। हिन जो नालो डी मास्टर पेज थो रखां। हिन जो बेस्ड ऑन नन थो रखां। हाणे हिननि सिफ़नि ते गौर कजो। तव्हां हिते हिकु ॿ या घणा पेजिस ज़रूरत जे मुताबिक़ रखी सघो था। हलो त हिते 4 थो लिखां ऐं एंटर थो कयां। हाणे पेजिस पैनल ते मास्टर पेजिस खे चेक कजो। डी मास्टर पेज 4 सिफ़नि जो जोड़ आहे। तव्हां चाहियो त हिते 10 पेजिस ताईं रखी सघो था। हाणे हिते नयो मास्टर पेज ई मास्टर पेज थो ठाहियां। हिन जो बेस्ड ऑन नन थो रखां। 2 पेजिस थो रखां। हाणे हिन पेज साइज़ खे ॾिसो। तव्हां चाहियो त को बि साइज़ रखी सघो था। फ़िलहालु असांजा सभई मास्टर पेजिस A4 साइज़ जा आहिनि। तव्हां हिन फॉर्मेट जो विड्थ ऐं हाइट हिते ॾिसी सघो था त हिन दफ़ा आउं हिन जी साइज़ B5 थो रखां। ॾिसो हिन B5 साइज़ फॉर्मेट जो विड्थ ऐं हाइट ॾेखारे पियो। ओहिड़ी तरह ॿिया सभई साइज़ फॉर्मेट्स बि ईअं ई कमु कंदा। B5 खे खणी एंटर थो कयां। हाणे हिन कहिड़े बि सिफ़े ते बी मास्टर थो अप्लाई कयां ऐं ई मास्टर हिन जे भरिसां वारे पेज ते अप्लाई थो कयां। फ़र्क़ु करे सघो था त खाॿे पासे वारो पेज A4 साइज़ आहे छो त हिन ते मूं बी मास्टर अप्लाई कयो आहे। इहो सबूत आहे। लेटर बी हिन पेज थंबनेल जे मथां मौजूदु आहे। साॼे पासे वारो पेज B5 माप जो आहे जेको A4 खां नंढड़ो आहे। इहो सबूत आहे। लेटर ई पेज थंबनेल जे मथां मौजूदु आहे। हाणे अॻियां वधण खां पहिरीं हिकिड़ो आख़िरी मास्टर पेज थो ठाहियां। हिन जो नालो F मास्टर थो रखां। हिन जो बेस्ड ऑन नन थो रखां। 2 पेजिस थो रखां। हिन जो पेज साइज़ A4 थो रखां। हाणे हिन दफ़ा पेज जे ओरिएंटेशन खे ॾिसो। ही या त पोर्ट्रेट या लैंडस्केप थी सघनि था। लैंडस्केप था खणूं छो त सभई पेजिस फ़िलहालु पोर्ट्रेट में ठहियल आहिनि। ओके थो कयां। हाणे ॾिसो F मास्टर लैंडस्केप में अची वियो आहे। त जीअं आउं F मास्टर खे ड्रैग करे कहिड़े बि पेज ते ड्रॉप थो कयां रुॻो उहो ई पेज लैंडस्केप में बदिलजी थो वञे। हाणे आउं रिविज़न थो करायां। नन मास्टर डिफ़ॉल्ट ख़ाली टेम्पलेट आहे। ए मास्टर पेज डिफ़ॉल्ट टेम्पलेट आहे। मां बी मास्टर ठाहियो जंहिंजो बेस्ड ऑन नन मास्टर आहे। मां सी मास्टर ठाहियो जंहिंजो बेस्ड ऑन ए मास्टर पेज आहे। मां डी मास्टर पेज ठाहियो जंहिंजा 4 पेजिस आहिनि। मां ई मास्टर पेज ठाहियो जंहिंजी माप B5 आहे। मां F मास्टर पेज ठाहियो जेको लैंडस्केप ओरिएंटेशन में आहे। त कुल मिलाए तव्हां सिंगल मास्टर पेजिस ते हिन सभिनी जूं कॉम्बिनेशन खणी सघो था। मास्टर पेज ऐं फेसिंग पेज। मास्टर पेज जो टेम्पलेट सिंगल पेज या फेसिंग स्प्रेड थी सघे थो। डिपेंड थो करे त तव्हां डॉक्यूमेंट लाइ छा सेट कयो आहे। डॉक्यूमेंट ठाहिण महिल तव्हांखे इहो ऑप्शन नज़र ईंदो फेसिंग पेजिस। मां इहो विंडो हिते थो रखां। प्रिव्यू थो खोलां। हिन पेजिस पैनल ते मास्टर पेज ते गौर कजो। जीअं मां फेसिंग पेज ते क्लिक थो कयां मास्टर पेज स्प्रेड थो थी वञे ऐं जीअं मां फेसिंग पेजिस खे अनचेक थो कयां त मास्टर पेज सिंगल पेज था थी वञनि। हलो त A4 साइज़ फेसिंग पेज डॉक्यूमेंट थो ठाहियां। हाणे ॾिसो त ही मास्टर पेज स्प्रेड जी सूरत में अची वियो आहे। इन डिज़ाइन शुरू सां ई पेजिस पैनल ते मथे 2 टेम्पलेट्स नन ऐं ए मास्टर ठाहे छॾंदो आहे। हिन टेम्पलेट्स जे हेठां पेजिस आहिनि। यादि रखिजो त मास्टर पेज साॼे ऐं खाॿे पासे जो जोड़ हूंदो आहे। त पक कजो त उन ई पेज ते हुजो जिते तव्हां चाहियो था। हाणे मास्टर पेज ते डबल क्लिक थो कयां। हिते आउं बैकग्राउंड जे तौर सां रेक्टेंगल थो ठाहियां। हिन खे मैजेंटा कलर थो ॾियां। हिन खे कॉपी करे भरिसां वारे सिफ़े ते पेस्ट थो कयां। हिन खे ब्लू कलर थो ॾियां।
हाणे पेजिस पैनल जे हेठि ही सभई पेजिस चेक करियो। ही सभई मेजेंटा ऐं ब्लू कलर में ज़ाहिर थी विया आहिनि। ए मास्टर पेज शुरू सां ई सॼे डॉक्यूमेंट में सभिनी पेजिस ते अप्लाई थी वेंदो आहे, जंहिंजो मतिलबु आहे त जेको बि तव्हां ए मास्टर पेज में विझंदा उहो सॼे डॉक्यूमेंट में उन ई पेजिस में ज़ाहिर थी वेंदो। जीअं मेजेंटा खाॿे पासे ऐं ब्लू कलर साॼे पासे। इन्हनि कलर्स खे ए मास्टर ते वञी बदिले बि सघो था। ब्लू रेक्टेंगल खे खाॿे पासे थो खणी वञा ऐं मेजेंटा रेक्टेंगल खे साॼे पासे थो खणी वञा। हाणे वापसि पेजिस ते वञो। ॾिसो, ही सभई पेजिस ए मास्टर टेम्पलेट खे फॉलो पिया कनि। नोट कजो, ए मास्टर पेज जे मथां नन मास्टर। इहो असल में मास्टर या टेम्पलेट कोन्हे, इहो रुगो ब्लैंक आहे। जे तव्हां नन मास्टर ते डबल क्लिक कंदा त इहो कोन खुलंदो। उअं जे तव्हां नथा चाहियो त कुझु पेजिस ए मास्टर फॉलो कनि त तव्हां रुगो नन मास्टर ते ड्रैग करे उन ई पेज ते ड्रॉप कजो। हलो त हिन नन मास्टर खे ड्रैग करे ॿिए सिफ़े ते ड्रॉप थो कयां। ॾिसो त ही पेज ब्लैंक थी वियो आहे। ॾिसो, ॿियनि सभिनी पेजिस जे थंबनेल जे मथां ए लेटर लिखियलु आहे। इन जो मतिलबु आहे ए मास्टर पेज हिननि पेजिस ते लॻियलु आहे। हिन ब्लैंक पेज थंबनेल जे मथां को बि लेटर मौजूदु नाहे। इहो एतिरो आसान आहे। हाणे हलो त A4 साइज़ नॉन फेसिंग डॉक्यूमेंट ठाहियूं था। तव्हांखे रुगो इहो फ़र्क़ु नज़र ईंदो त इहे सिंगल पेजिस हूंदा आहिनि, न कि स्प्रेड्स। जे तव्हां अडोबी इंडिज़ाइन जे फेसिंग पेजिस जे बारे में वधीक ॼाणणु चाहियो था त उन ट्यूटोरियल जो लिंक मूं मथे कार्ड ते रखी वरितो आहे। Why do we need master pages? जीअं मूं तव्हांखे पहिरीं सम्झायो त मास्टर पेजिस पक कंदा आहिनि InDesign डॉक्यूमेंट में डिज़ाइन कंसिस्टेंट रहे। मास्टर पेज टेम्पलेट वांगुरु कमु कंदो आहे। टेम्पलेट जे बग़ैर सॼे डॉक्यूमेंट में का बि रिपीटेड शइ साॻी जाइ ते न रहंदी आहे। फ़र्ज़ु करियो त तव्हां साइंस बुक डिज़ाइन करणु चाहियो था। 3 सेक्शन्स जा कवर पेज, बायोलॉजी, केमिस्ट्री ऐं फिज़िक्स। हलो त A4 साइज़ नॉन फेसिंग पेजिस जो डॉक्यूमेंट थो ठाहियां। फेसिंग पेजिस न इस्तेमालु करण जो इहो सबबु आहे त इहो 2 सिफ़नि जो स्प्रेड ठाहे छॾंदो, जेको फ़िलहालु मूंखे न खपे। त मां पहिरीं पेज खे साइंस बुक कवर लाइ थो छॾां ऐं बाक़ी पेजिस 3 सेक्शन्स लाइ, बायोलॉजी, केमिस्ट्री ऐं फिज़िक्स। मां साइंस बुक कवर पहिरीं खां ई डिज़ाइन करे वरितो आहे त मां हुन खे इम्पोर्ट करे पहिरीं पेज ते लॉक थो कयां। बाक़ी 3 सेक्शन्स लाइ मूंखे 3 मास्टर पेजिस जी ज़रूरत पवंदी। हलो त पहिरें पेज ते ध्यानु थो ॾियां। पेजिस पैनल खे खोलां थो। विंडो ते वञी पेजिस थो क्लिक कयां। शॉर्टकट की आहे F12। हिन पेजिस पैनल में ए मास्टर पेज पहिरीं खां ई मौजूदु आहे। हिन खे डबल क्लिक थो कयां। हाणे मां हिन पेज ते टाइटल थो लिखां, जीअं त बायोलॉजी। मां टाइटल लाइ ऑर्बिट्रॉन फॉन्ट थो इस्तेमालु कयां। वॾो फॉन्ट थो इस्तेमालु कयां, जीअं 150 पॉइंट्स। हिन टाइटल खे ब्लू कलर थो ॾियां। ज़बरदस्त। हाणे मां हिन टाइटल खे काउंटर क्लॉकवाइज़ थो घुमायां। लेट्स ऐड सेक्शन एज़ वेल। हिते सेक्शन कैपिटल लेटर्स में थो लिखां, स्क्वायर 721 BT फॉन्ट में। हिन खे बि काउंटर क्लॉकवाइज़ थो घुमायां ऐं बायोलॉजी खां पहिरीं थो रखां। हाणे मां हिते बॉक्स थो ठाहियां। हिन खे डेकोरेशन जे तौर सां इस्तेमालु पियो कयां। ज़रूरी कोन्हे त तव्हां बि इहो कयो। हिते मां हिन बॉक्स में लोरेम इप्सन पैराग्राफ पेस्ट थो कयां। हिन खे मां इटैलिक फॉन्ट थो ॾियां, जीअं त मोनोटाइप खोर्सिवा 24 पॉइंट्स। हिते बायोलॉजी आइकन थो ऐड कयां। काफ़ी सुहिणो पियो लॻे। हाणे हिन मास्टर पेज खे डुप्लीकेट थो कयां। हीउ पंहिंजे पाण बी मास्टर पेज जे नाले सां ठही वेंदो। ॾिसो, हिन जी डिज़ाइन पहिरीं टेम्पलेट जहिड़ी आहे। हाणे सेक्शन 1 खे सेक्शन 2 थो कयां।
बायोलॉजी खे केमिस्ट्री थो कयां, हिन खे पर्पल कलर थो ॾियां, हिन पैराग्राफ खे बि बदिलां थो, हिन बायोलॉजी आइकन खे केमिस्ट्री आइकन सां थो बदिलां, हिन बी मास्टर पेज खे डुप्लीकेट थो कयां, हीउ पंहिंजे पाण सी मास्टर पेज जे नाले सां अची वेंदो। उअं तव्हां हिन जो को बि प्रिफिक्स रखी सघो था, जेको मां हिन ट्यूटोरियल में थोरी देरि में ई सम्झाईंदुसि। पहिरीं वांगुरु सेक्शन 3 टाइटल फिजिक्स थो रखां ऐं रेड कलर में, पैराग्राफ खे बदिलां थो ऐं हिन केमिस्ट्री आइकन खे फिजिक्स आइकन में थो बदिलां। अच्छा, त हाणे असांजो कमु टेम्पलेट मां ख़तमु थी वियो आहे। हाणे मेन पेजिस ते वापसि वञो, पेजिस पैनल ते क्लिक कयो। तव्हां ॾिसी सघो था त बायोलॉजी टेम्पलेट हर सिफ़े ते लॻियल आहे। इन जो सबबु इहो आहे त इन डिज़ाइन शुरू सां ई ए मास्टर पेज हर सिफ़े ते हणी छॾंदो आहे। इन खे सही करण लाइ नन मास्टर खे ड्रैग करे हर सिफ़े ते हणी छॾो। हाणे ए मास्टर पेज पहिरें सिफ़े ते थो रखां, बी मास्टर पेज ॿिए सिफ़े ते ऐं सी मास्टर टें सिफ़े ते थो हणां। हाणे हेठि स्क्रॉल थो कयां, तव्हां ॾिसी सघो था त ही सभई पेजिस सही ऑर्डर में अची विया आहिनि। हाणे जे तव्हां चाहियो था त फिजिक्स सेक्शन केमिस्ट्री खां पहिरीं अचे, उन जे लाइ फिजिक्स टेम्पलेट खे ड्रैग करे ॿिए सिफ़े ते विझो ऐं केमिस्ट्री टेम्पलेट खे टें सिफ़े ते। पोइ केमिस्ट्री ऐं फिजिक्स टेम्पलेट जे मास्टर पेजिस ते वञी हुननि जे सेक्शन्स जा नंबर उन ई मुताबिक़ बदिले छॾो। हाणे फ़र्ज़ करियो त मां हिन डॉक्यूमेंट में मास्टर पेज इस्तेमालु न कयो आहे। ही सभु अंडू थो कयां ऐं हिन सभिनी पेजिस ते नन मास्टर टेम्पलेट थो अप्लाई कयां। इहो नन मास्टर टेम्पलेट छा कंदो आहे? जीअं मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त इहो असल में मास्टर पेज न आहे, हीउ ख़ाली टेम्पलेट वांगुरु कमु कंदो आहे। जॾहिं पेज ते अप्लाई कबो आहे त हुन सिफ़े जे मास्टर पेज टेम्पलेट जी हर शइ खे मिटाए छॾंदो आहे। ठीकु आहे, हाणे मां बायोलॉजी टेम्पलेट खे कॉपी करे पहिरें सिफ़े ते थो पेस्ट कयां, केमिस्ट्री खे कॉपी करे ॿिए सिफ़े ते थो पेस्ट कयां ऐं फिजिक्स टेम्पलेट खे कॉपी करे टें सिफ़े ते थो पेस्ट कयां। हाणे ॻाल्हि इहा आहे त हिन टेक्स्ट ऐं तस्वीरुनि जी पोज़ीशन हर सिफ़े ते मुख़्तलिफ़ आहे। हिननि एक्स ऐं वाई कंट्रोल्स खे ॾिसो, बायोलॉजी ते क्लिक कयो, हिन जो वाई कोऑर्डिनेट नोट कजो, केमिस्ट्री ते क्लिक कयो, हिन जो वाई कोऑर्डिनेट चेक कजो ऐं ओड़ी तरह फिजिक्स ते बि क्लिक करियो ऐं हिन जो वाई कोऑर्डिनेट चेक करियो। इहो साबित थो करे त डॉक्यूमेंट में डिज़ाइन कंसिस्टेंट न आहे। एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स ॿई पूरे डॉक्यूमेंट में हर साॻे अनासिर लाइ साॻिया हुअणु खपनि। तंहिं करे मास्टर पेज इस्तेमालु करणु फ़ाइदे जी ॻाल्हि आहे त जीअं सॼे डॉक्यूमेंट में हर अनासिर जी पोज़ीशन साॻी रहे। ध्यान में रखिजो त मास्टर पेजिस मल्टीपल पेजिस वारे वॾनि डॉक्यूमेंट्स लाइ इस्तेमालु थींदो आहे, जंहिंखे कंसिस्टेंट डिज़ाइन जी पेशकश जी ज़रूरत आहे। जे तव्हां सिंगल पेज डॉक्यूमेंट ते कमु पिया कयो, पोइ मास्टर पेज जी ज़रूरत न आहे, छो त मास्टर पेज मल्टीपल पेजिस सां लाॻापियल आहे। मास्टर पेज कीअं एडिट कबो आहे? जीअं मां साइंस बुक डिज़ाइन कयो हो, मां उन ई टेम्पलेट खे इस्तेमालु थो कयां तव्हांखे सम्झाइण लाइ त मास्टर पेजिस कीअं एडिट कबा आहिनि। इलाही सवलो आहे। हिन सेक्शन 2 पेज जी मिसाल थो ॾियां। नोट कजो त इहो सिफ़ो बी मास्टर सां लाॻापियल आहे। त बी मास्टर पेज खे डबल क्लिक करे थो खोलियां। खोलण खां पोइ तव्हां हिन पेज खे एडिट करे सघो था। हिन पेज ते इन्वर्टेड कॉमास थो विझां। हाणे वापसि पेज तो वञां त ॾिसो, इन डिज़ाइन पंहिंजे पाण तव्हांजे लाइ पेज अपडेट करे वरिता आहिनि। त जेके बि शयूं मां बी मास्टर में ठाहिया हुआ, उहे हिते क्लिक न थींदा। जीअं त ही पेज नंबर, ही इन्वर्टेड कॉमास, टाइटल वग़ैरह। जे तव्हां हिन खे एडिट करणु चाहियो था त वापसि बी मास्टर पेज ते वञो ऐं पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ एडिट करियो। सभिनी खां वॾी ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे हर शइ खे हर सिफ़े ते कॉपी पेस्ट करण जी ज़रूरत न पवंदी। ख़ासि करे पेज नंबर। पेज नंबर खे मैन्युअली टाइप करण जे बदिरां इन डिज़ाइन मास्टर पेजिस ऐं स्पेशल कैरेक्टर्स जे ज़रिए ऑटोमेटिक पेज नंबरिंग करे छॾंदो आहे। जे तव्हां ॼाणणु चाहियो था त इन डिज़ाइन में ऑटोमेटिक पेज नंबरिंग कीअं कबो आहे,
त मथे ॾिनल कार्ड ते क्लिक कजो। मास्टर पेजिस कीअं इस्तेमालु कबा आहिनि? जीअं मूं पहिरीं तव्हांखे ॿुधायो त तव्हां मास्टर पेजिस हर उन पेज ते अप्लाई करे सघो था जिते तव्हां चाहियो था। रुगो मास्टर पेज खे ड्रैग करे रेलेवेंट पेजिस जे थंबनेल ते ड्रॉप करियो। हिते मुंहिंजो पहिरियों मास्टर पेज ए कवर पेज आहे। हिन ए कवर पेज खे हर पेज ते अप्लाई थो कयां। हिन जे थंबनेल ते राइट क्लिक करियो ऐं अप्लाई टू पेजिस खे खणो। हिन डायलॉग बॉक्स में ऑल पेजिस खणो ऐं एंटर कयो। हाणे ॾिसो हिन सभिनी सिफ़नि ते साॻियो मास्टर टेम्पलेट लॻी वियो आहे। मां इहो कवर पेज हर सिफ़े ते नथो चाहियां त आउं रुगो पहिरीं सिफ़े ते ए कवर पेज हणंदसि। हिन ॿी मास्टर पेज खे ड्रैग करे हिन ॿिए सिफ़े ते थो हणां। ॾिसो हाणे चैप्टर 1 केॾो सुठो पियो लॻे। ॿिनि सिफ़नि ते बी मास्टर थो लॻायां। टेबल ऑफ कंटेंट्स लाइ मां डी मास्टर पेज थो इस्तेमालु कयां जेको मूं ख़ासि तौर सां टेबल ऑफ कंटेंट्स लाइ ठाहियो हो। ॾिसो हाणे उनवान बहितर पियो लॻे। बी मास्टर रेफरेंसिस ऐं ग्लॉसरी ते बि अप्लाई थो कयां। हाणे सी मास्टर खे बि इस्तेमालु थो कयां। हाणे हिन सभिनी सिफ़नि जा पेज नंबर शुरू खां आख़िर ताईं चेक करियो। ही सही तरतीब में अची विया आहिनि। मुख़्तसिर तौर सां तव्हांखे रुगो मास्टर पेजिस खे ड्रैग करे ऐं ड्रॉप करणा आहिनि पंहिंजी पसंदि जे रेलेवेंट पेजिस ते। मास्टर पेजिस कीअं अनलिंक कबा आहिनि? त तव्हां मास्टर पेजिस रेलेवेंट पेजिस ते अप्लाई करे वरितो आहे, पर हाणे तव्हां कुझु सिफ़नि ते मास्टर पेजिस अनलिंक करणु चाहियो था। आसान आहे, पेजिस पैनल ते वञी नन मास्टर पेज खे ड्रैग करे रेलेवेंट पेजिस ते ड्रॉप करियो। ॾिसो हिन सिफ़े तां मास्टर पेज डिस्कनेक्ट थी वियो आहे। मास्टर पेजिस ओवरराइट कीअं कबा आहिनि? कंहिं वक़्तु तव्हां न चाहींदा त हर सिफ़े ते उहा ई शयूं जिते मास्टर पेजिस अप्लाई थियल आहे। फ़र्ज़ु करियो तव्हां नथा चाहियो त टेबल ऑफ कंटेंट सिफ़े ते पेज नंबर ज़ाहिर थियनि। उन जे लाइ तव्हांजी पहिरीं चॉइस इहा हूंदी त मास्टर पेज खे डुप्लीकेट करे ऐं पोइ हुन टेम्पलेट में पेज नंबर हटाए छॾणु। ॿी चॉइस इहा हूंदी त मास्टर पेजिस खे ओवरराइट करणु। जी हा, ओवरराइटिंग मास्टर पेज सां असां कुझु आइटम्स मॉडिफाई करे सघूं था बिना के नयो मास्टर पेज ठाहे। इहो करणु तमामु आसान आहे। पेज जे थंबनेल ते राइट क्लिक करियो, ओवरराइट ऑल मास्टर पेजिस आइटम्स खे खणो। हाणे ॾिसो हिते सभई आइटम्स एडिट थी सघनि था। हाणे मां हितां पेज नंबर मिटायां थो। केतिरो सुठो स्किल आहे, हा न? साॻे मास्टर पेज खे ॿियनि प्रोजेक्ट्स में कीअं इस्तेमालु कबो आहे? उहा इंटरनेट ते इनडिज़ाइन मास्टर पेजिस जूं तमामु घणियूं फ्री शयूं मौजूदु आहिनि जेके तव्हां डाउनलोड करे सघो था। पर जे तव्हां टेम्पलेट पंहिंजो पाण ठाहे वरितो आहे ऐं उन खे ॿियनि प्रोजेक्ट्स में इस्तेमालु करणु चाहियो था, उन जे लाइ पेजिस पैनल ते वञो। शॉर्टकट की आहे F12। ॾिसो ही 3 लाइनूं पैनल जे मथे। जी हा, हिते क्लिक करियो ऐं मास्टर पेज ते वञो ऐं लोड मास्टर पेज खे खणो। मां पंहिंजे पुराणे प्रोजेक्ट मां मास्टर पेज लोड थो कयां जेको मां पुराणे ट्यूटोरियल्स में इस्तेमालु कयो आहे। जे तव्हांजे ॿिए प्रोजेक्ट्स जे मास्टर पेज जा नाला मुख़्तलिफ़ आहिनि त मास्टर पेज बिना कंहिं प्रॉब्लम सां लोड थी वेंदो। जेकॾहिं तव्हांजे मास्टर पेजिस जा नाला साॻिया हुआ त इनडिज़ाइन तव्हां खां परमिशन पुछंदो त हू लोड थियल मास्टर पेजिस खे ऑटोमेटिकली नेम करे या न। मास्टर पेजिस खे चेक करियो। ॾिसो ही सभु जी मास्टर ऐं एच मास्टर सां रीनेम थी विया आहिनि। इहो मास्टर पेज टेम्पलेट मुंहिंजे पुराणे प्रोजेक्ट मां आहे। मास्टर पेजिस इस्तेमालु करण जा फ़ाइदा। मास्टर पेजिस इस्तेमालु करण जो इहो फ़ाइदा आहिनि त ही टाइम, एफर्ट ऐं मेमोरी स्पेस बचाईंदो आहे। इन बयान खे साबित करण लाइ मां तव्हांखे हिकिड़ी मिसाल थो ॾियां। 10 सिफ़नि जो इनडिज़ाइन डॉक्यूमेंट ठाहियो ऐं को बि इमेज इंपोर्ट करियो।
जीअं त ही ओल्ड एज स्टैंड पेपर। ही पहिरें सिफ़े ते बैकग्राउंड जे तौर सां इस्तेमालु थो कयां। हिन खे रोटेट थो कयां त जीअं सिफ़े ते फिट थी वञे। अच्छा, हाणे हिन इमेज जूं कॉपियूं थो ठाहियां जेसि ताईं सभई सिफ़ा भरिजी न वञनि। उन खां पोइ हिन सभिनी इमेजिस खे लॉक थो कयां। ऑब्जेक्ट ते वञो ऐं लॉक। शॉर्टकट की आहे Ctrl+L। हिन खे standpaper.ind फाइल सां सेव थो कयां। हाणे फाइल लोकेशन ते वञो ऐं हिन फाइल ते क्लिक करियो त ॾिसो हिन जो साइज़ 1.35 MB आहे। नोट करे छॾो। हाणे हिन प्रोसेस खे मास्टर पेज इस्तेमालु करे वधायां थो। हाणे मास्टर पेजिस इस्तेमालु थो कयां। ए मास्टर पेज ते डबल क्लिक थो कयां। खोलण खां पोइ हिते बैकग्राउंड इमेज थो विझां। हाणे पेजिस पैनल खोलियो। हिन टेम्पलेट खे हर सिफ़े ते थो विझां। हाणे मेन पेजिस खे थो खोलां। तव्हां ॾिसी सघो था ही बैकग्राउंड हर सिफ़े ते आसानी सां अप्लाई थी वियो आहे। हिन खे standpaper.ind फाइल जे नाले सां सेव थो कयां। हिन जे फाइल लोकेशन ते थो वञां। हिन फाइल ते क्लिक करियो। हाणे ॿिन्ही फाइल्स खे फ़र्क़ु करियो। मास्टर पेज फाइल जी साइज़ 1.28 MB आहे ऐं बिना मास्टर पेज वारे फाइल जी साइज़ 1.35 MB आहे। इहो साबित थो करे त मास्टर पेज मेमोरी स्पेस बचाए थो। तंहिं करे मास्टर पेज टाइम, एफर्ट ऐं मेमोरी स्पेस बचाए थो। मास्टर पेजिस जो ॿियो फ़ाइदो इहो आहे त सभई अनासिर पूरे डॉक्यूमेंट में साॻे जाइ ते फिक्स था रहनि। हेडर, फुटर, गाइड्स, मार्जिन्स, टेक्स्ट जी पोजीशन, पेज नंबर वग़ैरह सभई पूरे डॉक्यूमेंट में साॻे जाइ ते रहंदा आहिनि। ऑटोमेटिक पेज नंबरिंग बि मास्टर पेज जो वॾे में वॾो फ़ाइदो आहे। पेज नंबर कैपिटल लेटर्स, रोमन नंबर्स ऐं अल्फ़ाबेट्स में बि लिखिजी सघनि था। अॼु जो टिप, तव्हां केॾीमहिल बि मास्टर पेज खे रीनेम करे सघो था। उहो करण लाइ मास्टर पेज ते राइट क्लिक करियो। मिसाल जे तौर सां ऐं मास्टर ऑप्शंस फॉर ए मास्टर खे खणो। तव्हां हिते चाहियो त को बि प्रीफिक्स लिखी सघो था। ज़रूरी नाहे त हमेशह ए हुजे। हिन खे बुक कवर जो नालो थो ॾियां। तव्हां सिफ़नि जी तादाद बि घटि वधि करे सघो था। आख़िर में मां चवंदुसि त मास्टर पेज इलाही कम जो टूल आहे जेको इनडिज़ाइन डॉक्यूमेंट जे टेम्पलेट्स खे मैनेज कंदो आहे। मास्टर पेज सिखी वञणु मतिलबु पंहिंजो घणो वक़्तु, कमु ऐं मेमोरी स्पेस बचाइणु। हिकिड़ो दफ़ो तव्हां मास्टर पेजिस सां वास्तो रखी वठंदा त तव्हां टेम्पलेट्स पंहिंजे पाण ठाहिणु सिखी वेंदा जेके तव्हांखे अॻियां वञी इलाही कमु ईंदा। मूंखे उमेद आहे त तव्हां हिन ट्यूटोरियल मां मास्टर पेजिस जे बारे में इलाही कुझु सिखियो आहे। तव्हांखे को बि सवाल या फीडबैक हुजे त कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो। मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो। नोटिफिकेशन बेल आइकन खे दॿाइजो जीअं तव्हां मुंहिंजी का बि वीडियोस मिस न करे सघो। मां तव्हां सां नई वीडियो में मिलंदसि। अल्लाह हाफ़िज़।